टेंशन मत दे तू मेरे को, कान फट जाएगा मेरी मार से। आना तू सारंगढ़ साइड में, बताती तेरे को 12 बजे रात में चाकू पड़ेगा सीने में, दिक्कत हो रहा तेरे को पानी पीने में, राइट से ना ज्यादा पानी कम, खून निकलेगा ज्यादा ज्यादा। कैसा वो भाषा, कहाँ? सारंगढ़। नहीं नोनी, मतलब तोर डायलॉग ला सुन के तो डर के मारे मोर पिसाब टिपक गे। नहीं भाई, मतलब पढ़ाई लिखाई करे के उम्र म इमन गुंडी बनत हे। अरे मुंडी, पर जही पुलिस के डंडा ना, 10 किलोमीटर प्रति घंटा हिसाब से हगत जहाव। नहीं, मतलब एखर डायलॉग मरई ल तो देख, एक बित्ता टूरी के, मतलब चाकू पड़ेगा सीने में, दिक्कत होगा पानी पीने में। तैं ह बाहिर डहर जाथस त पानी धर के जाथस या पत्ता म पोंछथस? हव न गा, आय बड़ा सारंगढ़ के गुंडी बनत हे। अभी इही गुंडी ल अंधियारी खोली म सोवा दे, अउ कहूँ बिलई भी नरिया दिही ना, डर के मारे कौआ कस चिरक दिही। अरे मोर बहिनी बठवी।